onlinebhojpuri.com। आ गइल सैया छठी माई के परब, बबुआ खातिर हमहू कोसी भरब। आ गइल सैया छठी माई के परब, बबुआ खातिर हमहू कोसी भरब। अर्घ देवे अइहा हो बलम नैहार में, अर्घ देवे अइहा हो बलम नैहार में। साड़ी सेट चाही सोरहो सिंगरवा पलम, दौड़ा कल सूप फलवा किनब कैसे हम। साड़ी सेट चाही सोरहो सिंगरवा पलम, दौड़ा कल सूप फलवा किनब कैसे हम। गौवा से सटल हसरैया बाजार, पूजा के सामान नहीं ले हब उधार। अर्घ देवे अइहा हो बलम नैहार में, पूजन करे अइहा हो बलम नैहार में। भेजवा दीह किन के समनियानु हो, नत डाल दीह एटीएम में मनियानु हो। का बुझली? भेजवा दीह किन के समनियानु हो, नत डाल दीह एटीएम में मनियानु हो। लागल बा मन हमार कटिहाना बात, समर आलोक लेके चली है बारात। अर्घ देवे अइहा